अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात इन्हनि ॻाल्हियुनि जे मथां तव्हांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाईंदो। हाणे इन्हीअ ॻाल्हि खे तक़वीत ॾियण जे लाइ ऐं मज़बूत करण जे लाइ सियासत जे हदीस मुबारक जो उहो थो दलील पेश कयां जो 12 महीना त मुल्ले जो वात बंदि हूंदो जे 12 महीननि खां पोइ खुली पियुसि त वरी अकबर हिते ईंदो, वरी अकबर हिते ईंदो। यो काबो काबो नबी साईं काबे के तवाफ पे कयो। तवाफ कंदे कंदे मदीने जे साईं मुखातिब थियो काबे के, काबे सां ॻाल्हाईं। पाण फरमायोसि त काबा वॾे इज़त ऐं मान ऐं शान जो तूं मालिक आहीं, अल्लाह जो बैत आहे। ॾिस मां मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण तुंहिंजो तवाफ थो कयां, मां पाण तोखे सजदा थो कयां, तोॾे मुंहुं करे मां नमाज़ थो पढ़ां। काबा इन ॻाल्हि ते तूं फ़ख्र न कजांइ, नाज़ न कजांइ, छो त वल्लज़ी नफ्स मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बियदिही लहुर्मतुल मुमिन अअज़म इंदल्लाह हुर्मतम मिनका। सुभान अल्लाह, खुदा जो कसम है, मदीने जे साईं कसम खयो त मूंखे कसम आहे उन्हीअ जे ज़ात जो जंहिंजे कब्ज़े कुदरत में मां मुहम्मद जी जान आहे त काबा काबा हिक मोमिन जी इज़्ज़त, मुंहिंजे उम्मत जे मोमिन जी इज़्ज़त हुर्मत अल्लाह जे नज़दीक तुंहिंजी इज़्ज़त खां घणो ज़्यादा आहे। ॻाल्हाए न ॻाल्हाए न वात पटे सुभान अल्लाह जो, समझी सुभान अल्लाह जो। हालाक गौस कुतुब अब्दाल नुकबा नुजबा कलंदर भिटाई दाता मखदूम दस्तगीर शहीद सिद्दीक सॼी दुनिया तोखे सजदा थी करे, पर मुंहिंजे उम्मत जे हिक वली जी इज़्ज़त काबा तुंहिंजे इज़्ज़त खां घणो ज़्यादा आहे। नारे तकबीर, नारे रिसाला, नारे तहकीक, नारे हैदरी। शाबाश। जेकॾहिं इहो मान ऐं मर्तबो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हिकिड़े उम्मत जे मोमिन जो वा त अली त अमीरुल मोमिनीन आहे, इमामुल मुत्तकीन आहे, मुत्तकिन जो इमाम आहे, भंगिन चरसन जो न। हिननि खे बार बद हिननि खे कंहिंजो इमाम आहे अली, मुत्तकिन जो इमाम आहे, वलियन जो सरदार आहे। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात इन मर्द जो वॾो शान कयो आहे। ऐं नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जे ज़ात बाबरकात जा कमो बेश 1,24,000 असहाबी संगोरा आहिनि, 2 न 3 न। ॻाल्हाए बात खोले ॻाल्हाए। 1,24,000 कमो बेश नबी साईं जा सहाबी आहिनि। अरे वारे वाह लाउडा वारा अल्लाह ख़ुशि करे हेड़ा लाउड घुराए जो पोइ असां खां 3 कलाक वाइज वठो नी। हेड़ा लाउड आणियो, हेड़ो त असां कराची हैदराबाद में ॾिसंदा, मीहड़ में हेड़ो लाउड कढो आयो। वाह वाह, अल्लाह मुबारक फी, अल्लाह मुबारक फी, अल्लाह से बरकत विझंदुसि। जॾहिं बि मां जो वाइज़ कयो त मां जी फरमाइश अथव मां जे लाइ लाउड इहो आणींदा कयो। भली तव्हांजे मिसकीन हुजो त पोइ जेकॾहिं पूरत न पवे त मुंहिंजे नज़राने मां तव्हां कट कजोसि, पर आणिजो इहो। हा यार वाह जो लाउड भलो हा, सुभान अल्लाह। और हिते पियो थो आवाज़ खे केच करे, न त हो ॿिया हूंदा आहिनि त बूथ विझूं तॾहिं आवाज़ कढंदा आहिनि। सुभान अल्लाह।
जमा सगोरी जको मां बाज कया तो तमा के बणे अथो हां बणे वधो ना वाह यार गालियों रेडियो आहिनि अल्लाह जे प्यारनि जो तव्हांखे छो न बणंदियूं तव्हां आशिक़े रसूल आहियो न बाक़ी जहिड़ा मुनाफ़िक़ हूंदा ई न उन्हनि जा बूथ बि हीअं अखि वधाए ॾिसजांइ जे घुंच पवेसि त सम्झजांइ त इहो बेईमान आहे पिण सां त इन नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जे साहबनि सगोरनि में जेतिरियूं हदीसा हैदरी करार जे शान में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायूं आहिनि कहीं असहाबीअ जे शान में एतिरियूं न फरमायूं है कुतुब अहादीस भरिया पिया आहिनि ख़ुदा जे ज़ात जो कसम आहे त ये कध थुला पेट थुला मुला असां हणी हणी बीठासीं यादी कोन थियूं पियनि पर पोइ मां पंहिंजे दिमाग़ ते ज़ोर ॾेई करे तक़रीबन अहल बैत जे शान में 100 हदीस यादि कई आहे पर हाणे जंहिं जाइ ते हज़ारे मौलवी साहब लख हदीस आहिनि इहा बि वॾो मुंहिंजे दिमाग़ खे शाबाश आहे जो मां 100 हदीस अहल बैत जे शान में यादि कई आहे ऐं अल्हम्दुलिल्लाह वल मिन्नत हाणे लिल्लाहियत वारी ॻाल्हि रही कान्हे वो मिस्कीनी हाल सादगी वारो दौर रहियो कोन्हे अॼु हर टेक्नोलॉजी में हर शोबे में गोए भॼाइणी आहे बस थोड़ो ॻाल्हायो आलिम हुजनि हाफ़िज़ हुजनि कारी हुजनि कंहिं ॿिए शोबे सां तालुक़ रखंदड़ हुजनि बस पोइ मां अल्लाह जे ज़ात के अर्ज़ कंदो आहियां मुंहिंजा मौला तूं पंहिंजे दिलनि जा असांजे बाने जा भेद ख़ूब ॼाणे थो त असां गोए खटण जे लाइ न बसि दिलि पंहिंजी चवंदी आहे त महबूब ऐं महबूब जे आशिक़नि जे शान में जेके तो हदीसां बयानु फरमायूं आहिनि जेके यादि कयूं मन क़ब्र क़यामत में इन्हनि जे सदके में असांजी निजात थी पवे पाण खे पढ़ाइण जे लाइ न वाह कराइण जे वास्ते न हिक हदीस मुबारक मौला अली शेर खुदा जी शान में ॿुधंदव मदीने जा साईंदा फरमान बियादल्लाह अन्न अब्दन अब्दल्लाह मिसल मा का मनूहन फी कौमिही वकान लहू मिसल उहुदिन ज़हबन फअनफकहु फी सबीलिल्लाह व मुद्द फी उम्रिही हत्ता यहुज्ज अल्फ आमिन अला कदमैहि सुम्मा बैन सफा वल मरवत कुतल मज़लूमन सुम्मा लम युवालीक या अली लम यशम राइहतल जन्नत व लम यदखुलहा मदीने जा साईदा फरमान पिया त जेकॾहिं को शख्स अल्लाह जी एतिरी इबादत करे जेतिरी नूह अलैहिस्सलाम पंहिंजे क़ौम खे तबलीग कई ॻाल्हायो ये पगर पियो बंदो हलंदो न केतिरो भदासीं हेरे ख्याल आहे जेकॾहिं को शख्स अल्लाह जी एतिरी इबादत करे जेतिरी नूह अलैहिस्सलाम पंहिंजे क़ौम खे तबलीग कई घणी वक़्तु तबलीग की थोड़ो ॾाढा ॻाल्हाए लॻे छो थो करे 950 साल 950 साल हिन हदीस जो मक़सद इहो वञी बीठो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात थी फरमाए पई त जेकॾहिं को शख्स 950 साल रब जी इबादत करे उन्हीअ खां बाद में जेकॾहिं कंहिं शख्स वटि उहद जबल जेॾो सोन हुजे उहो सभु अल्लाह जे वाट में ॾेई छॾे जेकॾहिं कंहिं शख्स वटि उहद जबल
जेडो सोन हुजे उहो समूरो अल्लाह जे बाट में ॾेई छॾे। जे कॾहिं कंहिं शख्स खे एतिरी उम्र हुजे जो 1000 साल पेरनि सां पैदल वञी बैतुल्लाह शरीफ़ जो हज करे अचे, पो वरी सफ़ा ऐं मरवे जे टकरनि ते ड्रोड़ंदे विच ते इहो मज़लूम कुसी वञे, क़त्ल थी वञे, शहीद थी वञे। वरी ॻाल्हि वरी रिपीट थो कयां, वरी ॿुधो। नबी असां ईअं फरमायो त जेकॾहिं को शख्स एतिरी इबादत अल्लाह जी करे जेतिरी नूह अलैहिस्सलाम पंहिंजे क़ौम खे तबलीग कई, माना 950 साल इबादत करे, उन्हीअ खां बाद में उहद जबल जेॾो सोन ख़ुदा जे वाट में ॾेई छॾे, अल्लाह एतिरी उम्र जेस जो 1000 मरतबा पेरनि सां पैदल वञी बैतुल्लाह शरीफ़ जो हज करे अचे। सुम्म बैन सफ़ा वल मरवत कुतल मज़लूमन, सफ़ा ऐं मरवे ते ड्रोड़ंदे विच ते इहो मज़लूम क़त्ल थी वञे, शहीद थी वञे। मौला अली आॾो वेठो आहे, मुहम्मद अरबीअ जे ॿुधे थो वेठो, हैरत में पइजी वियो, या रसूल अल्लाह एॾी इबादत, एॾो सदको, एॾी खैरात, एॾा हज, शहीद, इहो मज़लूम शहीद क़त्ल थी वियो। पाण फरमायूंसि त हा वली, हा वली, इन्हीअ शख्स 950 साल रब जी इबादत भी कई, उहद जबल जेॾो सोन भी खुदा जे वाट में ॾेई छॾियो, 1000 साल मरतबा पेरनि सां पैदल वञी मेहर मदीने जा काबे जा हज भी करे आयो। सफ़ा ऐं मरवे जे टकरनि ते ड्रोड़ंदे विच ते इहो शहीद भी थी वियो। पर सुमलम युवाली कया अली, जेकॾहिं इहो तोसां मुहबत नथो रखे, ॻाल्हायो सुभान अल्लाह। जेकॾहिं इहो शख्स तोसां मुहबत नथो रखे त लम यशुम राइहतल जन्नत वलम यदखुलहा, इहो जन्नत जी खुशबू सिंघी न सघंदो, न जन्नत में दाख़िल थी सघंदो। उहा त मोहब्बत जी मोट मेहर वारनि न ॾिनी जेका मिलणु खपंदी हुई। या जेकॾहिं मां हदीस हेॾे मवालनि जे मकान में वञी पपड़ फ़कीर वारनि जाॾो पढ़ा त हक़ बाप न करे क़ुरान किरी पवनि, भेड़ा मुला सही मुला भत कोर। ॻाल्हायो वाह जो इन हदीस जो तर्जुमो हिकिड़े आशिक़ कयो। भला इहो ॿुधिजो, चवे तो त जिसे अली की विलायत का एतराफ नहीं, वो लाख सजदे करे कोई गुनाह माफ नहीं। वाह वाह, चवे तो त जिसे अली की विलायत का एतराफ नहीं, वो लाख सजदे करे कोई गुनाह माफ नहीं। वो तो चवे त बदन पर हज का एहराम और दिल में बुग़्ज़ अली, ये काबे पाक के फेरे हैं तवाफ नहीं। सुल्तान बाहु इश्क जो डाको अञा मथे रखियो। सुभान अल्लाह जो तो पोइ ॿुधायां। चवे तो त 100 रोज़े 100 नफल नमाज़ा 100 सजदे कर कर थके हूँ, 100 वारी बके हज गुज़ारन दिल दी दौड़ न मुके हूँ। चिल्ले चलिए जंगल भूना इस गलती ना पक्के हूँ,
सभी मतलब हासिल होंदे हजरत बाहू जड़ा पीर नजर एक तके हूँ। वाह वाह, ये आशिकन की बोलनी याद करें। वो जो कट्टर सुन्निया अहले सुन्नत वाली जमाता सुभान अल्लाह। पांचे दोस्त मेहरबान अली अकबर जावरी जे सदके में एकड़ो शेर थो बुधाया इन जो सदको पर सुभान अल्लाह चो तो याद करे वठा शेर ॾाढो भलो चवे तो ज़ाहिद ज़ुहद करे दे थके रोजे नफल नमाजा हूँ पर आशिक गर्क हुए विच वहदत अल्लाह नाल मोहब्बत राजा हूँ। मक्खी कैद शहद विच हुई क्या उनसी नाल शहबाजा हूँ। मक्खी कैद शहद विच हुई क्या उनसी नाल शहबाजा हूँ। जिन्हा मजलिस नाल नबी दे की थी हजरत बाहू सोई साहब नाज नवाजा हूँ। मौला अली जो शान पान मदीने वारे फरमाइश अली अल्लाह से तुझो वॾो शान कयो थी। हाँ मुंहिंजा साईं यो जेको भी सदको आहे सब तो रसूलुल्लाह जो आहे। यो तुझे निस्बत जो कमाल आहे। हाँ साईं पान फरमाइश नबी साईं त इज़ा कान यौमुल क़ियामत कुंत अंत व वलदुक अला खैलिन बुल्किन मुतव्वजतन बिदुर्र वल याकूत फयअमुरुल्लाहु बिकुम इलल जन्नत वन्नास यंजुरून। जडे क़यामत जो ॾिहाड़ो थींदो त अली तू ऐं तुंहिंजा पुट हीरन ऐं याकूत सां सिंगारियल चिट कमरनि घोड़नि जे मथां सवार थींदव। ॻाल्हि वणे थी? सुभान अल्लाह। अली जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो त तूं ऐं तुंहिंजा पुट हीरन ऐं याकूत सां सिंगारियल चिट कमरा घोड़ा हूंदा उन्हनि जे मथां सवार थींदव। पोइ जेॾी महिल सवार थी ऐं मुंहिंजो अल्लाह तव्हांखे हुकुम कंदो त हाणे वञो जन्नत जे नौजवाननि जी सरदारी वञी संभालियो। सुभान अल्लाह। अली जेॾी महिल तव्हां इन्हनि चिट कमरनि घोड़नि जे मथां चढ़ी हीअं हलंदव न त वन्नास यंजुरून सारे हशर जे मैदान जा माण्हू तव्हांजी शान मान ऐं मर्तबे खे बीठा ॾिसंदा। वाह अली तुंहिंजो घोड़ो हई हई। नारे तकबीर नारे रिसाला नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर। वाह हसन तुंहिंजो घोड़ो वाह हुसैन लजपाल सखी तुंहिंजो घोड़ो हीरन ऐं याकूत सां सिंगारियल हूंदा। हाणे एॾे मान ऐं मर्तबे जा मालिक जन जे वास्ते ख़ुदि नबीअ फरमायो त सय्यदा शबाब अहलिल जन्नत अल हसन वल हुसैन। नबीअ फरमायो फ़ैसिलो थियल आहे त हे मुंहिंजो हसन हे हुसैन जन्नती नौजवाननि जा सरदार आहिनि। हाणे अहिड़नि बुज़ुर्गनि हस्तनि जे लाइ वहाबिन लिखियो आहे त हुसैन ना हक़ ते हो यज़ीद हक़ ते हो। अञा पाकिस्तान ॿुॾे मरेव न नथा ॻाल्हाइनि नथा ॻाल्हाइनि। जे अहिड़नि बुज़ुर्गनि जो ख़ुदा जे दोस्तनि जी बेअदबियूं था कयो पर अञा पादर न खाईंदासीं। नथा ॻाल्हाइनि नथा ॻाल्हाइनि। चङो नथा ॻाल्हायो त भला मां बि वाइदो नथो कयां। ॾिसां साईं तव्हां मूंखां वाइदो करायो। हाय हाय सही थो चवां या ग़लति थो चवां? पोइ अलाह कंदो
जो जेड़ी मल जन क़यामत जो ॾिहाड़ो थींदो त बाज़ औकात ते को कंहिंखे न सुञाणंदो पंहिंजे पघर में पिया ॿुॾंदासीं कहारीअ जो कहर बि त हूंदो ॾिस ॻाल्हायो ईअं न कयो कहारीअ जो कहर बि त हूंदो हा न पर बाज़ औकात ते हिक ॿिए खे दोस्त पिरी प्यारा सुञाणंदा अल्लाह अल्लाह है रे है अरे ओए हो तो साईं करीम बख्श मुफ्ती मेहर वारो वञे जंहिं सॼी ज़िंदगी हिते इल्म जूं लोलियूं ॾियारी आहे खुदा जे ज़ात जो कसम आहे अरे इहो कबर वारो साईं इहो थो वञे झुल पायूं अरे मुंहिंजो सरदार मशहूरनि वारो ताज पायूं इहो थो वञे पर जेड़ी महिल मौला अली शेर खुदा खे हसन अल मुश्तबा हुसैन शहनशाह के जेड़ी मल एड़न चिट कमरन घोड़न जे मथों हीरन ऐं याकूत सां सिंगारल ॾिसंदासीं त ये मवाली भी बीठा दंबा हणंदा हक बाबन बीठा कंदा मौला जो शान आदा मौला जो शान आ आले सुन्नत वाले जमायत वारा भी टिड़दा मरी त इहे वया जेके मौला सां बुग़्ज़ पिया रखन बस वो एतिरो चइजो न असां त पंहिंजे अंदर जो साड़ो हिते बि कुझु मारियो आहे अॻिते बि बाहि मारींदासीं खुदा जे कॾहिं असांजे साम्हूं आणींदो त न पर जे आंदे त चवंदासूं तॾहिं पेट थुलो कंद थुलो होॾे ॾिसो मौला जो शान हिकिड़े आशिक़ वरी ॿ मिसरा ठाहे ॾिना जे क़यामत में वारड़ो मिली वञे त पोइ हुते बि खणी नात पढ़जे चवे तो द पियासन ले पिया लो भर अली हैदर अरे पियासन ले पिया लो भर अली हैदर हिन निमानन ते निगाहूं कर अली हैदर ज़मीनन ऐं ज़मानन में उभन ऐं आसमानन में करे दुल दुल तुंहिंजी फर फर अली हैदर तू हसनैन जो बाबो ॼमण जी जाइ भी काबो नबियतो खे ॾिनी दुख्तर अली हैदर कुही खिनज़ीर ख़ैबर जा मिली विया लाफता दर्जा कयो सरदार तोखे सर अली हैदर असां ते जो पवे मुश्किल सिगोई सो करे दे हल ये सब आशिक़ गलत थे हा हे हक़ ते पिनड़ा असां ते जो पवे मुश्किल सिगोई सो करे दे हल असां ते जो पवे मुश्किल सिगोई सो करे दे हल छो जो तू मुश्किल कुशा हैदर अली हैदर नारे हैदरी सनाई खे दुखन गारियो उडल बेड़ो अची तारियो सवाली थी धणीअ जे दर अली हैदर हजरत इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हुमा फरमाए थो त बैनमा अहलुल जन्नत फी नईमिहिम इज़ तलअ लहुम नूरन फज़न्नु शमसन क़ाल इन रब्बना यक़ूल ला यरौन फीहिमा शमसन फयक़ूल रिदवान हाज़िही फातिमतुन व अलीयुन दहका फअशरकत लिजनान नूर दहकहिमा नबी जो सौट इब्न अब्बास रज़ी अल्लाह ताला अन्हुमा फरमाइनि था त जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त जन्नती जन्नत में हूंदा फिरदौस जे बागनि में घुमंदा फिरंदा वतंदा त अचानक सारी जन्नत रोशन थी वेंदी सारी जन्नत बात खोले ॻाल्हा थकल आहियां सारी जन्नत रोशन थी वेंदी फज़न्नु शमसन जन्नत वारा गुमान कंदा हिक ॿिए खे चवंदा त मौलवी अहमद ज़हीन ओ साईं मोहम्मद ईसा
न न मां नाला त खणी खयां तव्हां अॻे न वेंदव पोइ चवंदव त वेठो थो ख़ुशामद करे। अड़े ख़ुशामद न आहे, इहे जन्नत में न वेंदा तॾहिं केरु वेंदो? नथा ॻाल्हायो, नथा ॻाल्हायो, छोरा ॻाल्हायो मूंसां, तव्हां तालिब ॻाल्हायो। ॿुधी सही आहे न? वाह सेरा थी करे वेही रहो, आमीन बि भली आहे, तूं न वेंदे ॿियो केरु वेंदो? अॼोके वक़्त में जेको ख़ुदा जो ख़ौफ़ दिलि में रखी रुगो 5 वक़्त नमाज़ थो पढ़े, मुंहिंजी सनद अथसि, सर्टिफिकेट अथसि, इहो वली आहे। कलंदर जे वक़्त में कॾहिं खरखसा, बेटाईअ जे वक़्त में कॾहिं में बदमाशियूं हुयूं, टीवियूं हुया, रेडा हुयूं, केबलियूं हुया, फिल्म हुया, उघाड़ा नाच। अड़े सातड़ो ज़मानड़ो हुयो, सभु को वञी जबल में वेहंदो हो, 5 साल वेठो, सनद मौला अलीअ जे तरफ़ खां मिली वियसि, वञो कलंदर हलो। अॼोके वक़्त में जेकॾहिं कलंदर क़बर खां ॿाहिरि निकिरी अचे, नौजवाननि खे पटका ॾिसे, 5 वक़्त नमाज़ रसूलुल्लाह जा दुरूद सलाम ॾिसे, त क़ुर जो कसम कलंदर हार पाराईंदो न। हेड़े दज्जाली दौर में अॻे पर्दा हा, हाणे पर्दा न आहिनि। कंहिं इजाज़त ॾिनी आहे औरत खे त तूं मुंहुं उघाड़ो करियो, बाज़ारनि में घुमंदी वतो, हलंदी वत, जे चऊं था त मुल्ला पोइ मुल्ला मुल्ला मुल्ला। अॻे त प्यार जा परणा कोन थिया, कावश अख़बार रंग लाए छॾिया सॼी दुनिया खे। हराम जी असां मौलविन जेका वाइज़ जी का ॻाल्हि था लिखनि कावश वारा, ॻाल्हायो छो नथा रे? हे असांजो मेहर में आशिक़े रसूल जो हुजूम घटि थियो आहे। नांग तो इन्हनि खे खाए जो ये कावश वारा रिपोर्ट अॼु लिखनि त सुभाणे हिन जलसे जो फोटो बि अचे त अदा जशन हैदर करार मल्हायो, मेरा जुन्नबीअ जो जलसो थियो, बाक़ी छल न किथे 4 रनूं गॾु थियनि, पोइ कावश वारनि जा फोटो कढण ॾिसनि। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, मुर्शिद हुसैन, रहबर हुसैन, तुझो प्यारो मुझो प्यारो। असां सुनन में ॿधी कान्हे का, वधे न पीर असांजा सभु उअं ई हिक ॿिए सां बग़ल गिर लॻा वेठा आहिनि। भाकुर स्टेज ते हेठिया जेके फ़क़ीर आहिनि क़ुरान पुॼनि वेठा ई खड़ी पाण में तबाह न त मां मरकज़ी जमात आले सुन्नत पाकिस्तान सूबे सिंध जो नाज़िम तबलीग बि आहियां। मां घणा दफ़ा इन कावश वारनि जे मथां कावड़ कई आहे, एहतजाज कयो आहे त हक़ सच खे बयानु कयो, हरू भरू ईअं न कयो, नानीअ वेढ़ो करे न वेहो। ऐं मां उते कावश अख़बार जो बाइकाट करण जो बि ऐलान कयो, को बि सुन्नी कावश अख़बार न वठे। माने महीनो खन मां बि हलियुसि, पोइ ॾिठमि त मूं चवणो पए वरितो ई कोन, पोइ मां बि पाण बि खणी वठी। भला छा कयां, पाण बि खणी वरितमि। सुभान अल्लाह, वाह सुना। न मां इहे अवां तव्हांखे हक़ीक़त थो ॿुधायां, भई इहे सचियूं ख़बरूं। मुहर्रम शरीफ़ जो महीनो असांजो पाटरे में घटि बि लख जमायत मुंहिंजे जलसे में वेहंदी आहे, सभिनी खे ख़बर आहे। है हराम जेकॾहिं को इहो आयो त हेॾो अज़ीम शान शहदा करबला जी शान में सुन्नत जमायत जे तरफ़ खां पाटरे जे शहर में को जलसो थियो, ऐं उन्हीअ ॾियारे यार मां अख़बार वरितमि त 3 चइनि रंडनि जा जेके चकुले में कसब वेठियूं कमाईंदियूं आहिनि उन्हनि जा फोटू हुजनि, मथा उघाड़ा कारा कपिड़ा, ऐं बसि हे हीअं पिया धक हणनि, उन्हनि जा फोटू ॾिठमि अख़बार में त इमाम साईंअ जी अज़ादारीअ में मातम करे रहियूं आहिनि। ॾाढो ॾुख थियो, ॾाढो ॾुख थियो।
इन्हनि खे एॾो इमाम हुसैन जो ग़म तो हेॾे असांजे इमामनि सगोरनि जी हिननि आशिक़नि जे लाइ कुझु न लिखियो। मां या हल्फिया तो तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां, कसम ते तो ॻाल्हि ॿुधायां, अॾे रंडियूं जेके ॾींहं राति में हिकिड़ो चढ़े नथो ॿियो लहे नथो, उन्हनि जा फोटू ॾिनव, उन्हनि खे हुसैन जो ग़म किन ख़ुदा जे वलीअनि खे इमाम साईं जो ॾुख आहे जेॾी महिल सॼी राति वेठा था क़ुर जा ख़तमा पढ़नि। बस रोंदासीं उन ॾाढो जेको परचाए जेको परचाईंदो ई रोने त रोई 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 बेख निकिरी वेंदी, छा कंदासीं। मिड़ई अंदर जे बाहि कढण जे लाइ हिकिड़ा ॿ लफ़्ज़ खणी उछलिया त हालांकि मूंखे इहे बि चवणु न खपंदा हा। बसि असां उहा बि जेकर मौला अलीअ जी इहा हदीस पढ़ा हा त मौला अली शेरे ख़ुदा जे दरबार में हुयुसि बि हिकिड़ो सादड़ो पंहिंजो नौकर हुयुसि, नौकर हो अलीअ जो। उन वेचारे का चोरी करे वरिती, शहादत मिलण ते मौला अलीअ घुराए अड़े हेॾे आहे चोरी कई थी? चई हा साईं मां कई आहे। चई कटियोसि हथ, कटियोसि। उते त अकरबा परवरी हुई कान का त हे नौकर आहे केरु बि आहे, हथ कटिजी वियुसि। जेॾी महिल जो ॿाहिरि निकितो त हज़रत सलमान फारसी रज़ी अल्लाह तआला अन्हु मिलियुसि। चई ॾेॾी ही छा थियो थी? चई चोरी कई हुयमि। मौला अली मुश्किल कुशा शेरे खुदा असदुल्लाह अल गालिब फातिह खैबर खातून जन्नत जे वर साहिब कुरान वॾा लक़ब अलक़ाब मौला अली खे ॾेई ॾेई पहुची त उन मुंहिंजो हथ कटियो आहे। हज़रत सलमान फारसी अचु जड़े तुंहिंजो हथ कटियो अथई, तूं एॾा लक़ब अलक़ाब पियो थो अलीअ खे ॾिए? चई छो न ॾियांसि, मूंखे जहन्नम जे अज़ाब खां बचाए छॾियईं। ॻाल्हायो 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 यार। हज़रत सलमान फारसी जेॾी महिल जो मौला जे हुजूर में वियो अलीअ खे यानी अर्ज़ु कयो। हज़रत सलमान फारसी चई यार ॻाल्हि ॿुधायां, ॿुधा। चई त इहो जेको कारड़ो सावड़े रंग जो न हो जेको तव्हांजो नौकर जंहिंजो हथ कटियो थी? चई हा। चई मासां मिलियो, एॾो ख़ुशि पियो थी, एॾो ख़ुशि पियो थिए इन हथ कटण ते। चई मुंहिंजो मौला अलीअ साईं वलीअनि जे सरदार, अरब जे सरदार ऐं हे मुंहिंजो हथ कटियो आहे। पोइ मां चयोमांसि तूं एॾा लक़ब अलक़ाब थो जीअं तुंहिंजो हथ कटियो अथई, तूं त वधि घटि ॻाल्हाईं सां। चई त न न न न मूंखे हिन ज़माने जे अज़ाब ॾिनई, जहन्नम जा अज़ाब माफ़ कराए छॾियईं। त मौला अली शेरे ख़ुदा फरमायसि हा ईअं पियो चवे? चई हा। कंबर ग़ुलाम खे अलीअ फरमाए त वञने खे वठी आए ॾे, वठी आयुसि। अड़े हल मौला सॾई थो, मूंखे माफ़ कजो, मूंखे तकलीफ़ आहे, मां वॾाई को ईअं न कयो आहे, हे वॾेरा कंदा आहिनि, असां फ़क़ीर आहियूं, मूंखे तकलीफ़ आहे बाबा। मथां चओ त मौलवी जंग जंग ते ॼाणियो तकीर पियो करे, पोइ मां 2 कलाक जेका वाइज़ कंदुसि इहा मुंहिंजी फ़ौक़ वई, तव्हां टिट ॾेई वरी ॿिया ॾींदा वेंदव। छा कयूं अंदरि साड़े त वठी अचेसि वञ, वठी आयुसि। पाण वर में हेॾे आहे, हथ तुंहिंजो कटियो? चई हा। चई काॾे कई? चई साण आहे। वठी ववदअ यदहू अला साइदिही वगताहु बिमुंदिलिन वदआ बिदअवातिन फसमअना सौतन मिन समाय इरफ इनदाइन अनिल्लाह तआला फवदअनाहु फइज़ल यद कर बदअत बरअत बिइज़निल्लाह तआला व जमील सुनइही। तबकात कुबरा जी रवायत आहे। उन्हीअ जो हथ उन्हीअ जे हथ ते रखी मौला अलीअ मथों रूमाल रखी ऐं दुआ फरमाई। बस कचहरीअ में वेहण वारा था चवनि त असां आसमान मां इहो आवाज़ ॿुधोसीं त हथ तां रूमाल खे हटायो। सुभान अल्लाह न चई? नारे तकबीर, नारे रिसाला, नारे
नारे हैदरी रुमाल खे हथ तां हटायो उहे था चवनि त असां जेॾी महिल रुमाल हथ तां हटायोसीं त उन्हीअ जो हथ अल्लाह जे हुक्म सां अहिड़ो त सुहिणो हुयो जो इन हथ खे मारियूं बीठो वाह वाह सुभान अल्लाह हाणे जे इन्हीअ खे एॾा मुश्किल को छा चऊं या अलीअ जो नारो था हणूं त असांखे माण्हू अलाए छा छा था चवनि पर तव्हां आशिक़ आहियो आशिक़ न मेहण न खौंटजंदो आहे न तन न खौंटजंदो आहे अड़े पंहिंजे महबूब जे इश्क़ ऐं मुहबत में जेतिरा तांडा ऐं मेहणा मिलंदा आहिनि सख़्तियूं ईंदियूं त आशिक़ त ख़ुशि थींदो आहे न ॻाल्हाए छो नथो बसि जॾहिं क़यामत जो ॾियारो थींदो त इहो लिवाउल हम्द जो झंडो ई अलीअ जे हथ में हूंदो आहे जेॾी महिल इन जे छांव में बीठो हुए माशर वारी गर्मी तव्हांजी हली वई पोइ त उते चवंदव न त असांखे सभु मज़दूरी मदीने वारे बि ॾिनी त मौला अलीअ साईं बि ॾिनी इन्हीअ मज़दूरीअ खे यादि कर इन्हीअ वक़्त खे यादि कर बसि हथ हथनि जहिड़ो थी वियो इहो मौला अली शेर ख़ुदा जो शान पोइ हाणे हे जन्नत वारा था चवनि मौली साहब साईं अली हसन चई जी चई यार ही ओचितो जन्नत में सिज उभरी पियो आहे अल्लाह साईं त चयो हुयो त जन्नत में न सिज आहे न चंड आहे काॾों सिज उभरियो आहे सॼी जन्नत रोशन थी वई आहे त अल्लाह ताला जन्नत जे रिदवान मलाइका खे मोकिलींदो त वञ जन्नतन खे ॻाल्हि वञी ॿुधाए जेका थी आहे वेचारा वाइड़ा थी विया आहिनि हेॾी सारी जन्नत सॼी रोशन थी वई आहे फयकूल रिदवान हाज़िही जन्नत जो मलाइक सगोरो अचे बिश्त जे दरवाज़े ते बीहे 8 दरवाज़ा आहिनि बिश्त खे नबी साईं फरमायो आहे त जंहिंखे अल्लाह साईं 8 धीअर ॾे पंहिंजा ख़र्च पखा घर ॾांहुं जेको बि मिसकीनी हालत ॾाज मिलेसि हाल हुजेसि 8 ई धीअर पंहिंजे घर ॾांहुं ॾाज ॾेई नियाणियूं उथारे शींहं कुले चाढ़े छॾे क़यामत जे ॾियारे 8 ई दरवाज़ा अल्लाह उन्हीअ खे जन्नत जा खोले ॾींदो हा छा कयूं महिनत करणी थी पवे भला हाणे इहे त आम ॻाल्हियूं जेके आहिनि तव्हांखे साईं अब्दुल ख़ालिक बि ॿुधाईंदो आहे ॿिया मां 2 ॾिहाड़ा वेही मग़ज़ मारी कई आहे त मां जो न त हे सुसु पुसु करे चवंदा हाणे इहो त अब्दुल ख़ालिक जेको ई ॿुधाईंदो आहे उती त हलूं हे बड़ा पुछड़ा थी मोटंदासीं जेकॾहिं मल्हाइणो आहे त मुड़ुस थी मैदान पोइ मल्हाइबो जेका ॻाल्हि हुजे सही आहे न शाबाश अची जन्नत जो मलाइक बीहंदो दरवाज़े ते ऐं वरी ॻाल्हि ॿुधो चाही बि जेके माण्हू जेके नियाणियूं नथा उथारनि इन्हनि जो बि ॾोह कोन्हे पोइ तॾहिं वञी थियूं प्यार जा परणा कनि ॾोह विराए जेकॾहिं छोकिरी बालग थिए शींहं कुले बा इज़त हलाए छॾे बसि हली वञे त इहे जेकर कम न थींदा अहिड़ा कम न थींदा इहे थारिनी कोन था वेठा था हराम खाइनि घर में वरी नमाज़ी बि वॾा इहा बीमारी आहे वॾी बीमारी आहे इहे जेके नौजवान छोकिरियूं जेके अबो अमा पंहिंजे घर में विहारियूं वेठा आहिनि भई क़ुरान ते हक़ बख़्शरायो अथसि कूड़ो भेण सां तल्लो दिल्लीअ जो ठग नंबर 420 मांखे 7 मुहर्रम हुयो मौज़ू शोहदा करबला जो मांखे खानवान जे छोकिरे न हेॾी कांग लिखी मोकिली 40-50 छोकिरीअ जी सही मौली साहब वाइज त करण अचो था पर असांखे 10 साल 20-15 साल थिया आहिनि अबू अम्मा चाचा ॿाहिरि आहिनि उहे असांखे उथारिनी कोन था सभु हिते वाइज़ में आया थी तस्वीरूं वेठा था पढ़नि इन्हनि खे त भई कुझु हिदायत कर अलाह जो कसम आहे यार उन महिल 7 मुहर्रम हो को उन्हनि छा चवंदा आहियो जेको टीवियूं हलंदियूं आहिनि उन्हनि में बि
के बिले हाने मां जो वाइज कया पे या माके खबर का नहीं तो को असा घरन में भी ते वाइज बेटा दा कयो असा तो ईदगाह में होया से गड में गड बिटा 15,000 खल्क ही खानवान जो जलसोजी मुशान मा नालो कणी तो गलाया पो मां ने चिट्ठी पढ़या में मां जो बाबा असा जो तकरीर जो मौजू है शुहदा करबला जो इमाम सगोरन जे कम जा दिहाड़ा है मेहरबानी करे असा को ब्या मसाला न पुछो सब खबर अथव छेड़ियो न माओ ते भिटाई जो भी एकड़ो बैत पड़े हो तो दुखी डमर न है बुखी खिल न उजहे उघाड़ी विहा वयो वेचारी विसरी जिका दुखायल हुंदी सा डमर न कंदी दुखी डमर न क्या बुखी खिल न उजहे जिका बुखायल हुंदी उनी अखों खिल न निकरंदी उघाड़ी विहा वयो वेचारी विसरी जंखे कपड़ो जानते न हुंदो काज में वजन जी सद करे न सकंदी लतीफ सरकार जो शेर आ बाबा असा के इमामन सगोरन जे दुख जा दिहाड़ा है असा के शहादत पढ़न जो इमामन सगोरन जा फजाइल बयान करनो दियो और वल्लाह तबास या साजी ज़बान भी ये थी जवे दिल भी ये थी जवे इकरार बिल लिसान व तस्दीक बिल कल्ब न मां तहां को तो पुछा त हिया कह जो पुट पुठो पियो हुजे भाव पुठो पियो हुजे उहा कैसा झेड़ो कंदी उहा कहीं पाड़े वारे ते डमरू कंदी जेका दुखायल हुंदी सा डमरू कंदी जंहिंजा हीअं अब्बा मुआ पिया हुजनि कूंध मुड़स मुआ पिया हुजनि ॿाहिरि कोट जा कुंगरू मुआ पिया हुजनि डमर न कंदी कंहिंसां झेड़ो न कंदी महीनो हुजे मुहर्रम जो दुख हुजे इमामन जो कुड़पहाज हुजे असहाबन जे मथां तूं कूड़ो तोखे कंहिं घुरायो आहे तड़े तो महीनो हुजे मुहर्रम जो गम हुजे मासूम असगर शहजादे अकबर हुसैन सखीअ जो ऐं तूं झेड़ो अबू बकर उमर उस्मान सां गंढियूं बीठो हुजे चइबो त तोखे इमामन जो डुक नाहे गम नाहे तूं झेड़ो करण आयो तव्हां हिन ई चौक ते अबू बकर उमर जो को जलसो रखरायो मां हिते 3 कलाक तकरीर अचे कंदुसि जेकॾहिं हफ़्तो इहे ॿाहिरि बूथ खणी घुमिया त मां वाइज़ ई न कंदुसि तो केड़े केड़ी खबर शाबाश पो यार मां हाने इन ते केड़ी केड़ो तबसरो कया अरे मां चो अबा ता जे गोठ जे छोकरे ने दिसो ता मारे बणा हेडो हेडो पनो हो मां चो हे दिस लिखियो तने मेहरबानी कयो बाबा इमाम न सगोरन जो सदको थबस वास्तो तो विजाम खातून जन्नत जो अबो अरे जेकॾहिं विहारे हा त नबी साईं इन पंहिंजे न्याणीअ खे विहारे हा ॻाल्हायो त सही जंहिंजे वास्ते पाण दा फरमान पिया त इन फातिमत खुलिकत हूरियन फी सूरतिल इनसियत नबी साईं दा फरमान त ये मुंहिंजी बचड़ी खातून जन्नत हूर है हूर छा है हूर है पर हिन खे इंसानी शक्ल में तखलीक कयो वयो आहे बी हदीस में हुजूर फरमाया त इन इब्नती फातिमा हौरा आदमियत लम तहिज वलम ततमस नबी साईं दा फरमाया त ये मुंहिंजी बचड़ी खातून जन्नत इंसानी हूर है जंहिंखे कॾहिं हैज़ न आयो जंहिंजो लक़ब आहे बतूल जंहिंजी माना है अल्लती लम तर हुमरतन कत जंहिं सॼी ज़िंदगीअ में ॾाढ़ाण न ॾिठी लालाई न ॾिठी माहवार फातिमा के न ईंदी हुई इन्हनि ॻाल्हियुनि खां पाक ऐं साफ़ हुई मदीने जा साईं दा फरमाइनि पिया छो त कबलत फातिमत बिल हसन फलम अरा लहा दमन फकुल्त या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लम अरल फातिमत दमन फिल हैज वन निफास फकाल मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन इब्नती ताहिरतुन व मुताहिरतुन
जै वक्त में खातून जन्नत के हजरत इमाम हसन पे जाओ उन्हीं वक्त में दाई जेका फातिमा वट हुई अस्मा बिन्त उमैस हुई। जै वक्त में जो फातिमा ज़हरा पेर लदा शहजादो हसन ॼमी पियो त जेका औरत खां व्यम जे टाइम ते हैज़ निफास निकिरंदो आहे, जेके औरत खां ॻाल्हियूं ज़ाहिर थींदियूं आहिनि, जेके 40 ॾींहनि ताईं औरत खे हलंदियूं आहिनि, अस्मा बिन्त उमैस दाई ही उहा थी चवे त का शइ ज़ाहिर न थी, रुगो ईअं नूर जो झलकार थियो जो शहज़ादो ॼमी पियो हो। नारे तकबीर, नारे रिसाला, नारे तहकीक, नारे हैदरी। ॼमी पियो। दाईअ चयो त मां परेशान थियसि त जीअं औरतुनि जा व्यम थींदा आहिनि, बच्चन जी विलादत थींदी आहे, हीअ त उहा का ॻाल्हि ई कान्हे, अलाए छा आहे सुभाणे ॻिचीअ में न ॻाल्हि पइजी वञे, और बि निकिरंदी आहे, उहा बि नथी निकिरे। मां वञा वञी नबीअ साईं खे त इहो अहवाल कयां त मुंहिंजा साईं मां हीअ हाल ॾिसी आई आहियां। हाय हाय तकड़ी तकड़ी अस्मा बिन्त उमैस रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि पहुती, अर्ज़ु कयईं त लम अरल फातिमत दमन फिल हैज़ वन निफास। बचड़ो त फातिमा खे ॼाओ आहे, पर जेके औरत खां ॻाल्हियूं ज़ाहिर थींदियूं आहिनि इहे कोन्हनि के, सो मां तव्हांखे त इतला कयां। नबी साईं फरमायो त अस्मा तूं घबराए न, इन नबनती ताहिरतुन व मुतहिरा, मुंहिंजी बचड़ी इन्हनि ॻाल्हियुनि खां पाक आहे। हथ मथे खणी करे सुभान अल्लाह जो जवाब ॾे। सुभान अल्लाह। विहारे हाँ तो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अड़ी पाक दामन बचड़ी पांजी के विहारे छड़े हाँ। ये जगह सुबह जो अंडा थी खाए, मंझंदि ते बकरा गोश्त थी खाए, रात जो 5 किलो अंब थी खाए, चौसा पो जो न उथारी दे तो पो कोरट ते तो के कढो सुञाण दी त तू मुंहिंजो पीउ वा। ये अजाब टारियो तो खुदा जी रहमत वसी पवेव। पांजे वडीअ जो को दारो कोने, को पिट कुट न, अञा महांगाई थींदी छो त तुंहिंजा असांजा प्रकार अहिड़ा आहिनि, कहीं जो ॾोह कोन ही को जे सच पुछे। ये नूरानी मस्जिद आहे, अज़ान थी ॿिए परीअ जी अचे, घणा माण्हू न नमाज़ ते हितड़े या बाज़ार में घणा, होटल ते घणा। ॿुधा छा तूं मुस्लमान न आहे? पंहिंजे मालिक खे जेकॾहिं विसारींदो त मालिक विसारींदो, हेड़ो मालिक विसारे छॾे त बाक़ी छा बचंदी। मौलविन खे थो जे चवे त दुआ त गुरु, मौलवी भॻो मुंहुं हाणे कहिड़ो कंदा। तूं पंहिंजे मालिक खे सुञाण, ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे त तुंहिंजे दिलि खे का बेक़रारी परेशानी न थींदी। शाबाश। मलाक सगुरो पहुची वियो बेश्त जे दरवाज़े ते। वाह यार वाह। अबोल ओ जन्नत वारो, ओ कलंदर लाल शाहबाज मोहम्मद उस्मान मरवंदी आए त असां सुनन जी मिल्कियत पर कब्जा ॿिया कयूं वेठा आहिनि। पाकिस्तान में इंसाफ़ आहे कोन को छऊं कंहिंखे। न पाण में वेठा आहियूं। हिकिड़ो टोलो आहे जेको अबू बकर उमर उस्मान जे नाले रखण जे लाइ पुटण ते तयारु कोन्हे। जॾहिं लिखियो पियो आहे त असां वटि अथॉरिटी आहे, असां वटि दलील आहे, असां पंहिंजा इहे प्रूफ गॾु करे रखी छॾिया आहिनि, असां केस ठाहे रखी छॾिया आहिनि। निज़ाम मुस्तफ़ा जेकॾहिं पाकिस्तान में अचे वियो त असां कोर्ट में छिकड़े अहिड़ो दलनि सां विढ़ंदासीं जो राज ॾिसंदा आहिनि न के। छा आहे मोहम्मद उस्मान असां सुननि जो आहे न, तव्हांजो छा वञे। डंडा खयूं वेठा आहिनि, अचणी कोन था ॼण छा कयूं। जे वरी वञूं था सोटा खणी असां मुला बि मुला तुली बेड़ा तुली सभा बेकार माण्हू आयो तुली जहिड़ा खा रहियो। अरे बेड़ा हिननि फुकरान सां पिया था बेड़ो हो पिन किन में तव्हां सोटे जो रियट पियो थो पए।
छा कया सो अल्लाह ॾिसे थो ऐं वरी वहाबी जेके आहिनि से त ख़ुदा जे वलियनि जा उहे बि दुश्मन आहिनि उहे त अलकायदा वारा तालिबान वारा चवनि दादा असांजी हुकूमत आई त असां अॻ में ई कलंदर जो कुबो ठाहींदासीं भिटाईअ जो इहे शिरक जा अदा खणी पढ़ाया अथव वरी भिटाई वारे जेके चवनि था त कब्रुनि वारा कुझु नथा कनि अहिड़ी त कलंदर कई अथनि जो अञा मुसीबत नथी टरे अचो अचो ठाहियो तव्हां कलंदर जो रोज़ो अचो ओ साईं अब्दुल लतीफ शाह कट्टर सुन्नी आहे क़ुरान शरीफ़ जो कसम आहे मिटाई न तव्हां ॿी सॼी दुनिया खे छॾे ॾियो पंहिंजे सिंध में ई फ़ैसिलो था कयूं सॼी सिंध में अहिड़ो बि त को ख़ुदा जो वली ॾेखारे जेको शियो हुजे ऐं वहाबी हुजे ॾेखारियो ख़ुदा जो कसम खणी थो चवां सजल सरमस्त सुन्नी आहे अचे मां सां ॻाल्हायो तव्हां साबित कयो या मां साबित कयां मखदूम बिलाल शहीद सुन्नी आहे लकी शाह सदर नेक नजर इहो सुन्नी आहे ये सब सुन्नी आहिनि असां को हक़ गज़ब कयूं वेठा आहिनि खसियूं पाण वेठा आहिनि वरी जे चवनि था त चई अबू बकर उमर वारनि फातिमा खां हक़ गज़ब कयो हो अरे ईअं नाहे इन्हनि त नबीअ जे मथां सिर क़ुर्बान कया बच्चा क़ुर्बान कया माल मिल्कत मटियूं क़ुर्बान कया जेके रसूलुल्लाह जे मथां जिंद जान क़ुर्बान कंदासीं मोहम्मद जे बचन खां 70 खजी न खसींदा उहे चरिया अरे हेॾे गारे सौर जे अंदरि अबू बकर इन्हीअ में पेर रखियो हो न सोराख में नागो आयो हो न 600 साल इन्हीअ गार में वेठो हो नबीअ साईं जे लाइ 600 साल त क्यों करे वेही रहियो त अल्लाह मुस्तफ़ा करीम खे हिते आणींदो जो इन्हीअ जगह ते ईसा अलैहिस्सलाम वाइद कयो हो पंहिंजे क़ौम खे मुरीदनि खे त आख़िर ज़मान नबी ईंदो जंहिंजी मां बिशारत ॾिनी तमाम व मुबशिरम बिरसूलिन यअती मिन बअद इस्मुहु अहमद नालो हू त सुनियत ईमान आणिजो त नबीअ जो वाइद इन्हीअ नाग ॿुधो हो वेही रहियो जड़ी मल जो आयो पेर रखूं तो ॾिठई त हे त इंसानी जान आहे अचे खानर कईंसि पेर खे अबू बकर पेर परे कर मां अंदरि अचां चई मां न पेर परे कंदुसि महबूब खे आराम आहे तूं मूज़ी या जानवर आहे भला आहे भॼी वञ चई भॼी कोन वेंदुसि पेर परे कर चई पेर परे न कंदुसि चई डंगो अहिड़ो हणंदो मां छड़ी न हणंदे मां में वॾो ज़हर आहे चई मारे छॾ त मारे छॾ मां पेर परे न कंदुमि साबित थियो त रसूलुल्लाह जे मथां पंहिंजो सिर घोरे चुको हो घोरे चुको हो जेकॾहिं दिलि में ॿियाई हुजे सहा जेकॾहिं दिलि में ॿियाई हुजे सा खोट हुजे सा चवे हा मुंहिंजो कहिड़ो कमु पेर परे कया अंदरि अचे पोइ डंगो हणेसि पोइ साईं मरे या बचे पोइ पाण मां मुंहिंजी मसनत खे संभालियासीं अरे इहा तूं ठगो आहे कसम अथव रब जो सोटो भाउ जे पारां खणो पर ॻाल्हायो ख़ुदा वास्ते सिर घोरे चुको ॾेई चुको या न वरी तबूक वारी लड़ाईअ में जेका शाम ॾे लॻी आहे 650 मील परे जून जुलाई जो महीनो हो जेको नबी पाक लश्कर पे तैयार कयो 2 रवायतूं हुन या 40,000 लश्कर हो या 72,000 लश्कर हो या आखिरी जंग हुई रसूलुल्लाह जी जेडी मल पाण ऐलान फरमायो त कंहिं असाबी अधु सामान आंदो कंहिं चौथाई आंदी कंहिं केतिरो आंदो उस्मान गनीअ उठ ॾिना घोड़ा ॾिना साज़ सामान समेत अशरफियूं ॾिनियूं दीनार ॾिना मगर अबू बकर सिद्दीक़ जो वयो त सारे घर जी मिल्कियत मेड़े रसूलुल्लाह वटि खणी आयो इज़ालतुल ख़िफा में शाह वली जो लाइ एतिरो बि लिखियो आहे त मथे वारो पटको बि लाहे उन गंढ में विधई हे पहिरियाण बि लाहे उन गंढ में विधई जुती भी उन्हीं गंढ में टुरड़ो हिकड़ो कंबल हुस उन्हीं के सोराखा खजीअ जे पुटन सां उन्हीं जा सोराख बंद करे उगड़ ढके बी सजी मनी खणी के महबूब जे कदमन में उछली
तो नबी असां ये फरमाया त मां तरक तले अहल कया अबा बकर ने पोइते घर में पंहिंजे लाइ पंहिंजे अहल आयाल जे लाइ छा छॾे आयो आहे त अबू बकर अर्ज़ कयो हो त अल्लाह व रसूलहू हे हे पोइते अल्लाह हुन जे रसूल खे छॾे आयो आहियां इकबाल तर्जुमो कयो इन जो त परवाह न को चिराग है बुलबुल को फूल बस सिद्दीक के लिए है खुदा का रसूल बस नारे तकबीर, नारे रिसाला, नारे तहकीक, नारे हैदरी। खुदा का रसूल बस चइबो त इकबाल भी सुन्नी आ, दाता गंज बख्श अली हिजवेरी भी सुन्नी आ, ख्वाजा गरीब नवाज हिंदुल वली भी सुन्नी आ, चिश्ती तरीके जो आ सब सुन्नी हैं। गुलाम फरीद कोट मिठण वारो कट्टर सुन्नी, सुल्तान बाहू कट्टर सुन्नी, दादा फरीद शक्कर गंज कट्टर सुन्नी, सब सुन्नी, सब सुन्नी बस। मडियूं माल मिल्कियत सब नबी जे मथों घोरी, जान घोरी बस। पोइ हेॾो नबी असां ईअं विसाल कयो त ख़ातून जन्नत वियनि त मुंहिंजे बाग़े जो बाग फिदक जो अथव 60 खजी उहा मूंखे ॾियो त नबीअ जे धीउ सां बसि विढ़ी वेठा। इहो बुखियो तूं आहे ॻाल्हाए ॾिसां ईअं न कर न हाणे ॻाल्हाए न हाणे। इन्हनि खे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गंज ॾेई छॾिया एॾो त पंहिंजे इश्क ऐं मोहबत में सरशार करे छॾियो हुयईं जो न पंहिंजे जान जी कंदा हा, न पंहिंजे बचन जी कंदा हा, न पंहिंजे माल मिल्कियत जी कंदा हा। मानी बि ओकड़ो वेही खाईंदा हा त मता नबी साईं जो सॾु थी वञे, उथण में देरि थी वञे। दल्ला खे थो चवे त हेड़ा तेरा सुभान अल्लाह शाबाश। ओ जन्नत वारो चई जी केड़े गुमान में पइजी विया हो? चई यार जन्नत में सिजु उभरी पियो आहे, सॼी जन्नत रोशन थी वई आहे। अल्लाह साईं जो फरमान हुयो त जन्नत में सिजु चंड कोने गोहे सिजु काॾों उभरियो आहे त वो जन्नत जो मलाइक जन्नत खे ॿुधाईंदो त चंड बि न आहे सिजु बि न आहे त जन्नती चवंदसि त भला पोइ रोशनाई छाजी थी आहे त वो जन्नत जो मलाइक उन्हनि खे ॿुधाईंदो त हे फातिमतुन व अलीयुन दहका। जन्नत जे अंदर खातून जन्नत ऐं मौला अली शेरे खुदा घोट ऐं कुंवार पाण में राज़ो न्याज़ वेठे कयो, कचहरी वेठे कई, ॻाल्हियुनि कंदे कंदे कंहिं ॻाल्हि ते मुर्गी वेठा आहिनि। बसि हिननि जो मुर्कण ऐं ॾंदनि मुबारकनि जे विथनि मां नूर जूं लाटूं निकिरी पयूं आहिनि। फअशरकत लिजनान नूर दहक हिमाजन सारी जन्नत खे रोशन बनाए छॾियो। हथ मथे खणी करे सुभान अल्लाह जो जवाब ॾे जेकॾहिं आशिक़ आहे त। सही आहे ॻाल्हिड़ी वणे थी, दुआऊं कंदऊ, अञा वधीक सुठियूं ॻाल्हियूं ॿुधायांव। शाबाश। ए महबूब जी सोणी हदीस मुबारक ॿुधो सियासत जी मोटी अची जाए। हजरत ज़ैद बिन अरकम रज़ियल्लाहु तआला अन्हु का रवायत है त अन्न रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल लिअली व फातिमा वल हसन वल हुसैन अन हरबुन लिमन हारबहुम व सलमुन लिमन सालमहुम। ज़ैद बिन अरकम रज़ियल्लाहु तआला अन्हु का रवायत है त अल्लाह जे रसूल फरमायो अली फातिमा हसन हुसैन जे बारे में। नबी फरमायो अली फातिमा हसन हुसैन के बारे में। ॻाल्हायो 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 ज़बान सां 24 कलाक माण्हुनि जे गिला करण वारा, ख़ीफ़त करण वारा, 24 कलाक ज़बान सां शरारतूं करे माण्हुनि खे विढ़ाइण वारा, हे ॻाल्हियूं हर ज़बान सां चओ त नबी साईं फरमायो अली फातिमा हसन हुसैन जे बारे में।